का करबो बतावा, का करबे बोला, का करबे? चुमा करबे? घोड़ा जैसन लात मारे जे उधर टाइम आ गेलै कि नहीं? आदिवासी मैं आहो जल जंगल कर राजा। डायरेक्ट खाइए चटाई देबो, खातिर बातिर नहीं। सेकर से बीजेपी सरकार देवे तो दे एसटी, ना देवे तो नोटे नोट खियाबो तो नहीं। सेहले आज बीजेपी सरकार की इमाज के जरिए से डांगर शिक्षा देवे कि नहीं बोला? जोन बीजेपी सरकार बाइन है उके बनायक में मैं पहला आदमी रहा हूं आदिवासी हुई कोन। बीजेपी सरकार कर कैंपिंग में निजी कह रहा हूं स्टेज में, एखनो यूट्यूब में देखबा होले पाबा प्रदीप नाग बीजेपी कर ले कैंपिंग कर रहे नहीं। जापान झूठा आदिवासी नहीं लगे होय ना नहय? कारबो तो कारबो एकदम दुर्जा खोल कोन एक ओपन कारबो, लुकाई लुकाई नहीं करेल हम नहीं, होय ना नहय? बीजेपी सरकार रावरे चोरचरो नियर काम करा था तो उन्हें पापा माजा सीधा बात। आज बीजेपी सरकार का कह रहे हमने के राम माधव हेमंत विश्व शर्मा बैठ कौन हमने यहाँ सब कोई रहे आशा सेंट्रल कमेटी से रहे, हमें बोले आदिवासी के एसटी लगी हो ही जाबो, बागानक 350 টাকা দিব লাগে হয়ে যাব, বাগানৰ মাটিৰ পাট্টা যুগ যুগ ধৰি আছো আদিবাসী বিলাক কমসে কম এজনক 1 বিঘাকে পাব লাগে হৈ যাব। আদিবাসী বিলাক যেহেতু যিফালে সিফালে যাহা তাহা আছে সেইটোৰ কাৰণে আদিবাসী autonomous satellite council লাগে হৈ যাব। হলাক দেলাক পালি उखे का करबो बतावा, का करबे बोला, का करबे? चुमा करबे? घोड़ा जैसन लात मारे जे उधर टाइम आ गेलै कि नहीं? टाइम आ गेलै कि नहीं? उरकम नाय लाथियाबो भोट के ईशान ठेपो भोट देबो एकोटा बीजेपी में नहीं जाए होय न नहीं बोला चली कि नहीं? जे तो सबसे दुखिया सबसे टॉर्चर सबसे स्लेव टाइप हमार आदिवासी के बनाई को राई खाए उटा का हमार गलती लगे? हमार छोकरा छोकरी मन जे पढ़े नहीं पड़ा था इच्छा लगले डॉक्टर बने इंजीनियर बने के क्वालिटी रहे पीछे हमार छोकरा छोकरी मन डॉक्टर इंजीनियर बने नहीं पड़ा था उटा का हमार गलती लगे? उकरले सरकार दाई है कि नहीं? सरकार के रेस्पॉन्सिबिलिटी रहे कि नहीं? लेकिन करलाई एक tea garden के नाम में जोटा फंड आवेल ओहोटा पाते आते आते कितना साल लगल? 5 साल लगल, 5 साल लगल कि नहीं? और ओहोटा कितना पैसा? ओनली 50,000, 50,000। हमारा आदमी का हिसाब करके नहीं पड़े मात्र 5,000 50,000 दे पाए। और दूसरा जात मर के कितना देवे ना हायर स्टडीज करे के लाई 5 लाख और हमनी के 50,000। वो 50,000 मन कर मुख में फेंक भाई होय ना नहीं बोला चले कि नहीं? और ओहेटा के x tea garden के नाम में जियो हर लेबर मिनिस्टर होइला का करेला इतना लंबा चौड़ा प्रोसेसिंग कर देल हमारा दीमन कागज देते देते थाई की चटाई जन पैसा आधा रास्ता में खाए डुबैन ए खाए मारू गिला खाए नो नहीं बोला। तो एखानकर लेबर मिनिस्टर के लगे संजय किशन लगे ना नहीं? मोरे दादा होइक पारे मोर भाइयो होइक पारे लेकिन जाइत से केও ডাঙৰ होइक নোৱাৰে হয় না নহয়? অসমৰ পৰা কোনো মোমাই ডাঙৰ নহয়, দেহতকৈ কোনো মোমাই ডাঙৰ নহয়, তো সঞ্জয় কিষাণকে আমাৰ জাইতছে ডাঙৰ হৈ পাৰি হৈ পাৰি? ও लेबर मिनिस्टर होई कोन যদি हमार जाइत के हायर स्टडीज करे लाई कम से कम 5 लाख से যদি 7 लाख करता बोले हम धन्यवाद देती, लेकिन कर lakh Assam tea plantation act 1947 और 1946 Assam tea plantation labour rule 1965 उगला के कोनो कारक नहीं पारलाइन। पल्लव लोचन दादा के मैं बोललो जे दादा तो जे तो first labour minister है केस तो कम से कम बागान के आइन कानून के बनाओ। हाँ प्रदीप मैं करबो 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 कहला बोललो का तब जल्दी कहलक मैं रिफॉर्मेशन करबो बढ़िया आइन कानून लागू करबो। पल्लव लोचन दास आइन कानून बनालक बागान में बना है पल्लव लोचन दास तो मोर दादाई लगे उके जितवे के मैं ढेकियाजुली में जाय रहा लेकिन एखान हारुआ के मैं एखान जाबो होय न नहीं बोला होय न नहीं? कारण हमार जात लाई काम नहीं करला कितना पावर पावल पीछे मिनिस्टर होल पीछे आनकी उड़िया भाषा 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज, सावताल भाषा 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज, उखे इलेक्ट्रिक सब्जेक्ट में कालाई पल्लव लागू करक नहीं पर लागूटा दुर्बलता है कि नहीं? पल्लव के दुर्बल है कि नहीं? खाली बीजेपी के बैनर लेके। जिंदाबाद जिंदाबाद करने मन बोय बीजेपी का उधर नाना लगे पल्लव के का बीजेपी जन्माए रहे ना फोड़काए रहे बोल तो पल्लव लसर के तो हमार उड़िया गोष्ठी से जन्म है तो हमार दादा भाई लगेगी नहीं तो हमार लगिन যদি काम नहीं करे होले के का ओके भोट देबो इबार ईसान ओके कहबे तो जा बीजेपी जाइत बन चटा जा जा तो बीजेपी जाइत बनिए जा हमने कोनो बयान नहीं पैल कारण तोर कम दादा ढेर जन्म हुआ था हमार हजार हजार होय ना होय और भगवान जितना दिबी सबके जन्म करबा हमें यहाँ कोनो बांध करके नहीं लगे होय ना नहीं बोला ए बांध शान करके सिस्टम हटाओ भगवान जितना आशीर्वाद दे सबके ग्रहण करबे करबे कि नहीं। ये साइंटिफिक मेथड कहा सरकारी पॉपुलेशन कंट्रोल सेंट्रल हमें उटक काले हमार दादा भाई नहीं रहे के देखी एखान तो रूलिंग सरकार যদি हमनी के सहायता नहीं करात है आर्मी पुलिस असम के प्रशासन যদি हमनी के नहीं सहायता करी के का ठिन जाबे बोला उतना दिन उमर के भरोसा कर ले आसरा कर ली आज जो है आसरा भरोसा कर खातिर में 1947 से कितना होला 74 इयर्स the दिली एक दिन दुई दिन नहीं 74 इयर the दिली हमनी के का देला कोनो নাই दे रेशन चाउर आई वाई घर एते टॉयलेट पायखाना ওটা তো জন সরকার আউই হে দিবি রে बीजेपी कोनो देलक हमने के नतून कोनो दे है बागान में जे सीसी ब्लॉक के रास्ता बनाई दे है ওটা का डांगर काम लगे ओगिला काम के ओगिला के फांड के पैसा तुमन परसेंटेज पाए ना खाए के पाए ना तू काम नहीं दे पाए तो का करबे बोला एकटा काम लगबे हले ठिका काम लगबे हले चीफ इंजीनियर के परसेंटेज पैसा देख लगेल ना हेलो ठिका काम नहीं पाबे तो लाभ के कार हुआते होय मनक जन हुआते और बोल देन पार्सेनो खाबाय पैसा खाबाय और खाबाय আমি रास्ता बनाई दिसु सासा सैसा कहबेन और रास्ता के परसेंटेज खाए पाएन और ठिकादार होय मान कारण हमार तो लाइसेंस नाखे का कहबाय अपना लोकर तो लाइसेंस নাই এই কামৰ কাৰণে টেন্ডাৰ মাৰিব লাগিব ক'ত গুৱাহাটীত हमार तो लाइसेंस फाइसेंस नाके तो टेंडर मारबोय तो काम गिला के करे लोहेमन करेन कि নাই उकर दादा के नाम कर गुइराम के नाम कर भाई हर के नाम करे ना कारण हमें देखी तो से लाई जितना भी काम कर रहे हमार नाम में सब परसेंटेज खाए खाए कुन कह रहन तो लाभ के कर होला मन कर होला कोन নাই आज रास्ता घाट बनाए तो सरकार के कामे लगे तो हम नहीं बोलबो ना का उमर के कामे लगे हम नहीं बोलबो हमने तो बोली 1946 से जे आदिवासी के एसटी स्टेटस लगी जोनटानी के हमार आइडेंटिटी आज तक हमें नहीं जानिल हमने उरंग ना मुंडा कारण हमार कास्ट सर्टिफिकेट क्लियर है ना है वहाँ कहाँ लेबर कहाँ की हेन तेन है कहाँ हमें लेबर लगी का कोनो जात लेबर हो पारेल मुखे बोला कौन जात बिना काम कर कुन घुमाई घुमाई कुन खाते बताओ तो अहन कोनो जात है घुमाई घुमाई खाए हले मुर चटाई जाई ना हुआ डेंग डेंग हुई कुन হয় না না কেউ যদি ঘুমাই ঘুমাই খায় হুয়া পেট ফুল ফুটা কুন মরি কি নাই ওই ডিসনা মে হাগাই মুতাই চটাই যায় काम काय कुन खाए तक लेबर कहें नहीं बोल तो कहें ऑफिस में काम करे तो काम खेत में काम करे तो काम बागान में काम करे तो काम दाटी से परिश्रम हमें चोर डकैत काय कोन खावैया जाइत नहीं लगे होय ना रय हमें काम काय कोन खावैया जाइत लगे ओहेटा लगे आदिवासी ओहेटा लगे जल जंगल जमीन से जोड़ल जाइत लगे हमने हमने कोनो जंगल के ध्वंस नहीं करी कोनो पानी के लेतरा नहीं करी कोनो माटी के बर्बाद नहीं करी उल्टा हमने माटी के जंगल के आसाम के हमने बचाए रखी रखी कि नहीं बोला रखी नहीं तो एक बागान के आसाम के हमने जो बचाए के रखी तो आसाम के हमने के अधिकार है नहीं है कि नहीं तो अधिकार है हिसाब से हमें एसटी पैक लगी नहीं एसटी केकरो बाप के पॉकेट कर पैसा नहीं लगे एसटी केकरो नाना कर डिक्ची कर भात हमें नहीं खोजाती उल्टा according to RGI 1950 schedule act हमने कर अधिकार लगे we are the first tribal of India तो हमने ट्राइबल होय लगे कि नहीं बोला लगे कि नहीं सरकार যদি काना হয় सुकुरा হয় চিনি না পায় গম না পায় পাঁচটা क्राइटेरिया जिटू लगे एसटीर करने जे इटू हमार ताता से आही प्लाई साहब वो दिल्ली में बैठ करके रिपोर्ट लेने से नहीं होगा बाबा जो पांच क्राइटेरिया चाहिए ना एसटी करण के लिए आके देखो ग्राउंड में आओ आदिवासी का गांव में आओ बस्ती में आओ टच करो हमने पातपुरिया কোন পোড়াই কোন সব খাই পারেল পারেল কি নাই আমি কোনটা কাটা শাক কোনটা চিরপুটি শাক কোনটা বেগ শাক সবকে জানেল জানেল কি নাই ছোট মাছলি সব ডাঙর মাছলিকে জানেল জানেল না নাই বেলেগ বেলেগ आदमी আছে বেং পুটুকে মাছলি बिल्कुल बुधु माछली बिल्कुल खाबाय नु मानते लेकिन हमने के जात में नहीं चिनेल चिनेल की नहीं हमें काठार पोका खाखड़ा का सबके जानेल जानेल नहीं बोला तो जानेल जानबा। उटाई लगे ट्राइबल के गुण। हमें पाथुरियाई कोनो खाए पारेल, बासी भातो खाए पारेल, ডাবকাই কোনো খায় পারেল, পোড়াই কোন খায় পারেল, বেলেগ মান পারবাই। পোড়াই কোন খালে হুয়াই জান বুম্বি হই কোন ইন্ডাং সাটাং হয়ে যাও, लेकिन हमार जात নাই হয়। এটাই লাগে ট্রাইবেল के গুণ। লাগে কি নাই? শাক হবে যেতনাটা শাক বল পাথার के सब खा সাকে চিনিল চিনিল নাই। কোনটা সার্দিকের দাওয়াই, কোনটা কাকের দাওয়াই, আনকে মোহনিকেরও দাওয়াই জানেন কে কে মানে হয় না নহয়? मोहनिकेर दवाई गुलाब फूल देले प्यार हुई जाल फैल ना, लेकिन हमार जात मान गुलाब फूल नहीं देत रहे, का देत रहे? गेंदा फूल, उड़े गेंदा फूल है ना নহয়? तो हमार जात के इतना सिस्टमेटिक है, खाए पिए में भी हमार कल्चर लिखाइला, और आज आदिवासी मान कर खाए के सिस्टम से हमार बीमार आजार नहीं होत रहे। आज देखा ढेर आदमी मान हाई प्रेशर लो प्रेशर हुकिन मरेन, लेकिन एखान हम निशान मोराथी, कारण एखान बागरा स्टैंडर्ड आंठगान मुसुर दाइल आंठगान कुहरी माছ खाई दिविला तो हाई प्रेशर नहीं होई। लेकिन आगे के हमार आदिवासी मान सिस्टमेटिक लिखात रहा है, बेंग साग, काटा साग, मटकुलाई दाइल के का कुर्थी दाइल, उगला दाइल मेडिसिन लगे। हमार कल्चर में मेडिसिन के खात रही, सेकर से हमारा आयो बाबा मान एखन में ढेर कोई 100 साल जी हैं के नहीं बोला तो जी हैं के नहीं। इटा लगे ट्राइबल के गुण, बेलेग मान खाए पारबाई निमक भात उमान तो भूमि के चटाबाई पारবেন, बासी भात बेलेग जात खाए पारी वा ओमो वा हुई चटाई। इटा लगे ट्राइबल के गुण। सरकार एहेटाई लगे देख, और हमें सब जगह रहे पालिल, कोड़ो खोचो में, पखना कता में, जंगल भीतरे सब जगह रहे पारे के नहीं। ओहेटाई लगे ट्राइबल के गुण। और का लगी तो के सरकार और का लगे बताओ? हमने के खून ईसान तगड़ा खून है जे हमार जितना डीएनए टेस्ट कर हमार आदिवासी निकली, हुआ कोनो गुरु छागरी करना होले হয় না নহয়? কোনো মুসুর দাইল বা কোনো ওই का कहे ना पानीर पानीर ना सानीर कहे ना उटा नहीं होले। और हमार जाए सेकरले ट्राइबल हमार जाए जल्दी बुढ़िया को नहीं जानेन, जे मन सुंदरी है आंठकान सुंदरी है ना नय है ना नय? ओ देखता भाई देखा आंठकान सुंदरी और ये है ईशान मन के बेलेग जाए देखले तो डुड़माई चटाई जाबाय। ईशान हमार बहन के যদি কেউ পাশে নাই পালে মুর চাটাই हुए जी होबो होबो, वो लेकिन कहे मोय आदिवासी हो चटाई जाबो, लागले जे खाए लगे खाए देबो, बासी भातो खाबो कहीं कहे कि नहीं। आई ट्राइबल के गुण देखबे, हमार जात मन जल्दी नहीं है बुढ़िया ना, छोकरा मनो नहीं है बुढ़ान, कोट कोटो रहे ना रहे ना बोला तो एक बार যদি बॉल के लाठियाई ने फाइट चटाई जाल कहां कहां फटल ना बोला तो फटल कि नहीं? गोड़ तो छोटो मोटो दिखाई कार्यालय गोड़ एक लाइट दिले आयु करें करें नहीं बोला तो इटाई लगे ट्राइबल के गुण। और हमार जातमान मीठा तेल के चूल देखबे आठिकान साफा आय नो নাই? এখানে শ্যাম্পু ফিম্পু हमार जातमान হয় তেল के खाबाय और लगाबाय হলো ढेर को টাকলা নাই হলাই, এখান তো শ্যাম্পু ফিম্পু লাগাই কেন হবে আমার গুন্ডাও টাকলা হয়ে চাটাই গেলা। मॉडर्न काम ना खे, लेकिन आदिवासी के कल्चर सिस्टम में जोटा खाइल ना सब मेडिसिन लगे। सेकर लाई आए जोटा उ दाढ़िया ले है, का नाम लगे रे उकर दाढ़िया ले है जे रामदेव बिकी गोड़ नहीं रे वो दवाई बेचल जे का कहे ना रामदेव रामदेव हां पतंजलि बाबा रामदेव, वो तो हमारा आदिवासी के फार्मूला के चोराइल है। तो देखबे हमारा आदिवासी मन निजे बिना पढ़ले डॉक्टर, छिटा धरले का देख लगी, बमी होले का देख लगी, हगाई होले का देख लगी, हमार जानिल की नहीं बोला तो जानिल की नहीं? हमार कल्चर ली हमार जातमान डॉक्टर, लेकिन यह डॉक्टर मान के যদি सरकार चांस देता नहीं, ई फकड़दास डॉक्टर मान तो पता ही नहीं पाबाय पाबाय पता ही नहीं पाबाय। और आदिवासी मान बागरा पैसा नहीं खोजे ना होय ना नय? हमारे गांव में मोर भाटू बिनती कर ले माने छिटा फाइक चटाई जाल सब कोई आवे ना, असमिया आवे ना বড় মান হয় অলপ প্ৰাৰ্থনা কৰি দিছন, এই এইটো খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে, এইটো যদি খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে খ্ৰীষ্টান হ'ব লাগিব হৈ যাম কাহেন মানে আমি থাকিল মানে এইটো রোজারিসে বিনতি কৰেলা ইতে কৰি আছে আপোনালোকে খ্ৰীষ্টান ডাইৰেক্ট এণ্ড ইনডাইৰেক্ট হৈ যাব বাচলে হ'ল কাহেন তো সস্ত। तो आज हमारा आदमी मान जे सच्चा आदमी हमारा आदमी लगाए, कोनो दिन झूठ नहीं बोलेन, आज नहीं झूठ बोले के मन फायदा उठाता है सरकार मान। सेकर सी बार उतना दिन पॉलिटिक्स करला, एखान आदिवासी जाए गुइठे हमार जवान युवती मन जाए गुइठाए, हमार उरांग मुंडा संताल खाड़िया उड़िया सारा परजामान जाए गुइठाए। एबार बीजेपी सरकार के घोटी घोटी पानी किया होई ना नहीं बोला होई ना नहीं चली कि नहीं? आज जे मन बीजेपी होई कोन हियान चामचागिरी करे का बाय दलाल करे का बाय पल्लव लोचन दास रामेश्वर तेली जे मन आबाय ने झुमुर नाचेक लाई 2-3 लाख दी देबा होई ना नहीं बोला। कालाई की दादा। हमें तो लाथेक नहीं खुजिला, लाथेक खराब पाइला, लेकिन जायत के काम नहीं करले, जैसे कर से वोट के द्वारा से तो हमें आउट करबे, बिया नहीं पाबे, दुख से आउट करा थी। का करबे, गाली लगाए के लोग मन करत रहे, लेकिन का करबे तो हमार जायत के बिक्री कर चटाई दे दिले 3000 में। हमार जायत के बिक्री करा थे ओ जे बागान कर कितना हजरा में 318 टका बोला थे। की बाकी भी मिलाई कौन रेशन चाउर चा पता की बाकी भी मिलाई कौन रेशन तो हमने के सेपरेटली देख रहा है। आज खाली बागान के आदमी रेशन पाए नहीं की, बास्ती के आदमी तो रेशन पाए ना, तो और जोनटा रेशन देवा तो केकर लगे, कंपनी कर लगे ना सरकार कर लगे, बताओ केकर लगे? यदि सरकार के रेशन लगे कंपनी के रेशन टा कोई कहाँ के लाग? वो सरकार के रेशन के आइन लेबे कॉन्ट्रैक्ट में टेंडर में और बोलबे मोय देवा ते काले होई। हमने की उल्लू बनाला ढेर दिन, एखान तो उनके जे उल्लू बनाबे होई ना नहीं बोला चली कि नहीं? सेकर से हमें फिजान पॉइंट 30 भीतर में हमें चैलेंज कर रहे बागान के मैनेजर हमें बनाबे करबे, बागान के मैनेजर कर कोस हमार छोकरा छोकरी के पढ़वाबे करबे होई कि नहीं बोला होई कि नहीं? हमार छोकरा छोकरी मन मैनेजर पढ़ के लगी और कर लाई। ई सरकार बीजेपी सरकार यदि नहीं दिलक अभी बार तक हमार आदिवासी सरकार बने के लिए हमें चैलेंज लाई की आदिवासी पार्टी के द्वारा से हमने आदिवासी के कैंडिडेट मन के खड़ा करबे, हमार आदिवासी एमएलए मन के वोट देख लगे होई कि नहीं बोला होई कि नहीं? उतना दिन ढेर दूसरा के वोट दिली दिली मुरुख जोर वोट दिली, हमें वोट देख में कोनो दिन कंजूस नहीं कर ली, दिल खोल कुन वोट दिली दिली कि नहीं? ई बार बिना पैसा में निजोर जाए थे कैसे कर ले, हमें निजोर जाए कैसे का पैसा लेबो, निजोर जाए से पैसा लेबो, निजोर जायत कर पार्टी निजोर जायत कैंडिडेट के हमें दिल से निजोर जायत के बिना पैसा में वोट देबो और सरकार के हमें खड़ा करबो होई कि नहीं बोला होई कि नहीं? सरकार के ईशान हिलाबो आदिवासी के बिना एमएलए एमपी लिखुन के हो जाते सरकार बना के नुआरे उठा हमें पैदो करबो, मिली जुली सरकार बना हमारा आदिवासी के एमएलए लाख होई कि नहीं बोलो चले कि नहीं? हमार पैसा ना के टका ना के नो प्रॉब्लम, हमने तो आदमी तो वही आए कि नहीं? उतना दिन रास्ता में आंदोलन कर ली, किबा कर ली, फाइट कर ले, ट्रेन रुका ली, किबा कर ली। आज ट्रेन ब्लॉक करे में हमार छोकरा के बोंगाईगांव में गुली गुली में रहन एखनो आए एकटा नाखे रास्ता ब्लॉक करे में कुछ बिल में 8 जन के गुली मार दिला हमने के पानारियन कांडो में मोर सांग मान गुली खलाइन जितेन ताती उरुन ताती दादा भाई एक दिन मर गेलाइन बेलतला में हमने के मारलाई कुकुर बिराइन यार। आसाम के उग्रपंथी मन हमने के बॉर्डर एरिया में कुकराझार से लेकर हमने के अरुणाचल तक मारलाए कि नहीं? सीरियल किलिंग करना 2014 में खाली हमें मरते रहबो मार खाते रहबो तो एखान का करबो? सेकार एखान हमार दरकार है पॉलिटिकल पावर, राजनीतिक पावर हमारा आदिवासी के हाथ में होने लगी। अरे पावर हमारा आदिवासी के हाथ में आई खो जाते, लेकिन हमारा आदिवासी ने हमारा हमें लेक नहीं खो जाती। ये तो हमार गलती लगे कि नहीं? गलती लगे कि नहीं? ओनली आदिवासी के जगह में वोट आले हमार पावर हमार हाथ में आवा थे और सरकार के कान नहीं ठक हमें पार बोला एखन सरकार के कान ठकाबे कि नहीं? कान ठकाबे कि नहीं? आज बोरोमान के देखा बोरोमान 12टा एमएलए बनाए के मन बीटीआर बीटीसी लगलाए तो हमनी हमार रिजर्व है आदिवासी का dominated constituency 42 constituency 42 constituency आदिवासी गाजड़ाल कॉन्स्टिट्यूएंसी है। वहां यदि 42 एमएलए यदि हमें आदिवासी के आपका जिताई देबो निजर पार्टी से सरकार हमनी के बानी कि नहीं बोला बानी कि नहीं? जोनय सरकार यदि बनाए लगे होले हमनी के आठू गाड़ी भेंट करे लगे कि नहीं? अलायंस करे लगे कि नहीं? ओले हमनी के दादागिरी बढ़े कि नहीं? सेखान हमनी आदमी निয়ে जे पारबो कि नहीं? सेखान जोन 3000 पैसा देवा थे बीजेपी ओ बीजेपी के हमें 6000 देबो होई कि नहीं बोला होई कि नहीं? हमार छोकरा छोकरी मन 6000 देबाय ओकर लाई हमनी खान सरकार बनाक लाई लगबे होई कि नहीं बोला? जेखान उरांग मुंडा संताल खड़िया मिलबे नी दुनिया के कोनो हार हमनी के हरवेक नहीं परे पारबे पारबे सेलाई हम एखान जाई गोइठी जाई कुराबे और इबार राजनीतिक आंदोलन हमें शुरू करे। ए राजनीतिक आंदोलन में राउर मन साथ देबा कि नहीं? कितना जन साथ देबा हाथ उठा तो मैं देखे चाहूं जोरदार चलिया। आज हमनी के बीच में जन्म पाली के हर उड़िया के ठेन मुंडा के कर सावरा ठेन जन्म पाली, लेकिन हमनी के सोच विचार खाए पिए चेहरा पाते एक ही है कि नहीं बोला तो एक ही है कि नहीं? होय पर के थोड़ा बोगा है भगवान के दान से, होय पर के काला है, काला होले का है दिल वाला तो है कि नहीं? हमार काला छोकरा मन के बेलेक जाए छुकड़ी मन ईसान फाल पालनी लाठी चटाई जाए देखबे तो हमार छोकरा मन के दिल बहुत डामर है। हमार छोकरा मान मन से कोनो दिन दहेज नहीं खोजेन। हमार छोकरा मन कोनो दिन छोकरी से कोनो आसरा नहीं करेन, आन ठेकान प्यार के आसरा करेन, करेन के नहीं? सेकर लाई बेलेग जाए छोकरी मन हमार छोकरा के फाल फाले जल्दी मल शादी हुई चटान का लाई बोला तो हाजरा साजरा कायर कुराकुन হলো পোষেন बेलेग मान, लेकिन माइकी के मायर पेट कुट कहाँ खेदाई चटाई देन, खेदाई के नहीं? पेपर मीडिया में देखबे की होल बोले ए दौरमा ना पाले ही कर रहे डिबरी में छोला ही कुन मुरचा टाला। हमार मा तो ना एकदम काम कायर कुन पोषण पोषण की नहीं, इतना गुण है। शेर का हमारा महिला मन के बापरा যদি कहाँ हाड़ी खाकर घुरात रहे ढीड़ांग डोड़ंग ले भगभको गुरुनियार मायटा बागान में सन काम करेल जितना छुआ हो सब कोई के चुटिया नियर खिया के होलो डांगर करे ना, कितना सागती आहे कि नहीं, आहे कि नहीं? हमार आयो मान दीदी मन कोनो दिन हाथा से नहीं हन ए रे का करबो मोटा नहीं के फांसी लगबो कहन दरी मोटा के छोड़ मोय पहाड़ को महा उ गुण कर लगिन आयो मान लगिन एक जोरदार तालियां। एहे गुणटा ब्रिटिश के खेदाय रहे मांगरी उरा हमार महिला रहे, रहे कि नहीं? सेके मांगरी मेम कहत रहे ईशान सुंदरी रहे जोनो सहाय पाइकुन देखत रहे प्यार है डेंग डेंग। तो सोचा हमार जात में नागे से ठेकान सुंदरी, अरे खान जे सुंदरी है तो और नहीं कहबे एकदम बरफ नियर सुंदरी। तो ई गिला हमार जात के गुण लगे बचाए रखबे कि नहीं बोला? सरकार যদি हमने के चांस दिवी, सरकार যদি हमने के जेटा प्राप्य के दिवी, हमार छोकरा छोकरी और हेमसाम और सुंदरी हो भाई दुनिया के केव रोका के नहीं पर पाए होना न विश्वास करल कि नहीं? बागान में हो ढेला साबुन ना हवाई कोन उतना टाइट फिट रहेला बेलेग मन जिम जाय कोन हेन कर कोन बॉडी नहीं बनल, हमार तो खुड़ी फाड़ा कर कोन कालाम कर कोन जी कोटकोटो बॉडी माछाड़ा चापर नहीं पारे होना न भाई। तो से हमार महिला मान जेमन बागान में काम करे ना एक दिन थापड़ा बा तो मुझ चटाई दी ओटे टाइट है हमार महिला मन के। हां देखबा तो ओमन मार है नहीं पहाय जे मार खाए नहीं बेहोश हो चटाई जाए आ पर इतना शक्ति है महिला मन के। मैं काले जगन जाय जिसु करेन नहीं हैंडशेक करेन जोहार बाप रे बेलेग मन जिम जाय कोन टाइट करेन हमार दरकार ने के जिम और पीम घरे जिम बाप रे बाप। सोचा हमार ईसाक लगड़ा बॉडी बिल्डर लगे हमार छोकरा मन सरकार যদি थोड़ा हमने खाए पाबो, सरकार যদি हमके थोड़ा सहायता करेनी हमार छोकरा मन भीम बन चटाई जाबाय बनबाय के नहीं बोला तो भीम बन जाबाय। एखने हमार दादा मान भाई मान के एक मन एक दुई गिलास खाले राजा बन चटाई जाए देखबे तो I am the king of this area बाप रे बाप। ए कोनो दिन कॉलेज ना जाए स्कूल ना जाए इंग्लिश शुरू कर दी what is this उठाए के पाटिक this का कहते चल दे माने दुई गिलासे आंठेकान इंग्लिश मीडियम पास। तो कोनो बात नहीं है, हमें जो एक चीज के पॉजिटिव में लिखबई बढ़िया ही होई, हमें नेगेटिव में नहीं लिखबई। लेकिन एखान जीवन दारू मन खाए ना मैं सब जगह बोला थो ईशान खावा भगवानों को पैक नहीं कही हुई नहीं भगवानों को पैक नहीं लगी चले ना नहीं काय जन मन ये खाए को नहीं जा रहा एकदम पूरा आदिवासी एसटी आनी चटाई दिया रहो गिरियो जाते माने एसटी के फौर के नहीं पड़ा थे ये डीड़ा के डोडों में हुई नहीं की बोला तो। और যদি हाड़ी खाए खाए कोन যদি बिल्डिंग बना हा बोलता मैं डिगची डिगची उठा देतो के बिल्डिंग बना है दूसरा जात में, लेकिन हाड़ी बीच को नहीं बिल्डिंग बना है और हमार गिला गाखीर के बीच दबाए हाड़ी के खाए चटाई दबाए तो सोच तो इतना माने हमार जात में एकदम माने राड घाट माने गाखीर के दरकार ना खेमने उतना खतरा है मानु कर इम्यूनिटी पावर देरी खतरनाक खाए देबो बिना भात खाए कोन खाली पेटे खाए चटाई देन देखबे तो कमते खेचड़ा जात नहीं लगी हमार जात में। एहे खेचड़ाटाके ভাল জায়গা में যদি খাটাবই তাহলে हमार जातটা उधार होई कि नहीं बोला उधार होई कि नहीं? से आज से हमें सब कोई कसम खाबोई आयो आबा दादा बाहिन गुईराम साहिया सब कोई आज से मोर खातिर मोर परिवार कर खातिर आज से मोय कोनो ना कोनो करबो घर कर लगे देश कर लगे परिवार कर लगे वो कसम खाई कुन हमें जाबो यार कहबोई आज से जे भी करबो जात লাই करबो मोर লাই करबो मोर घर লাই करबो जोनोई काम काम होलो आन ठेकान काम करा जे मन पढ़ा तो मुरुख पढ़ा जे मन जॉब करा तो बढ़िया से करा जे मन जात केर लाई जॉब में सर्विस आ मन जात कर लाई बढ़िया से टाइम दवा देखबा हमार ऑटोमेटिक डेवलप होई। पैसा कर पीछे पीछे कूदे दरकार नहीं पैसा हमार पीछे पीछे कूदी से लाई प्यारे भाई बहन मान बीजेपी सरकार हमने के 3000 टाका रेशन चाउर एखान तो मोबाइल देला मोबाइल के कर ब्याह होई चटाला एखान साइकेलो दिबी काला জানালা साइकेल दिबे और भोट खोजेकलाई बोली ए साइकेल दिया सो भोट तो दिबे दे माने व्यापारी निकर दमदार करा थे दरदाम करा थे कि नहीं तो उनके पैसा देवा से भोट दे डायरेक्ट माने की ना बेचा ले 3000 भोट दे 3000 में भोट देबोई भोट देबोई। हम इतना कम दामी आदमी लगी 3000 में तो ভাল একটা মেখলা চাদরও নাই পাবা রে পাবা। महिला मन के पूछले गम पाबा 4000 5000 10,000 तक दाम है, आहे कि नहीं? तो 3000 में का टिकटও नहीं पाবেন, ওই না নহয়। से प्यारे भाई बहन मान, आज हमें एकदम ओरिजिनल ले যাবা দেব 3000 পয়সা দিছা আমি লম, এটা আমারই হয়, তোর বাপর নহয়। তু রেশন চার কিছু দিছে 12 কেজি আমারে হয়, আর 12 কেজি তো কোত कहबा। आगे हमने के 35 केजी चाउर देत रहे कि नहीं? एखान कितना दिन मात्र 12 केजी के मार दिले, तार माने और बोलेला मैं आदिवासी के सहायता करा तो साला 12 केजी के मार दिले चोर चोरो छुपे छुपे बता थीस कोई ना है। हमने को सुना मारा थे सेलाई प्यारे भाई बहन मान, हमने को 200 पैसा मारा थे बागान में 3000 ढुकाए दे, एक दिन में हमने के 7000 होएला तो आधा पैसा के खलाक बताओ, के खलाक सेहलाई ई पैसा गिला में ना ठकावा। और के रौर मन गांव गांव बगन बगन लाइन लाइन में बोला जाइत के खातिर में हमार जाइत एखान विपद में सचमुच देखा सब कोई ऑटोनोमस काउंसिल दी दिला हमार बाटे तो हम और डेंजर में है। हम तो बीटीसी में है, 6 शेड्यूल एरिया में है, 6 शेड्यूल एरिया डिमा हासाओ लगे, कार्बी आलंग लगे, हमने के बीटीसी लगे, वहाँ ना हमें माटी किने पारे ना माटी नाम जारी करे पारे। सोचा कितना डेंजर में है। नौकरी पाइक लगले वहाँ 90% हमारा रिजर्व है, हमार कोनो ना है। एखान बोले हमने के बीजेपी सरकार जे ओबीसी बिलागोर कारण 27% আছে कोटा, एसटी बिलागोर कारण 10% मुखे बताए दे। आज ओबीसी में हमें आदिवासी जाते ही 112टा, और ओबीसी में और बेलेग जात भी है, नेपाली है, बांगाली है, और के किमान भी है। एखान 27% के 112 में भाग कर तो कितना पाबो? हमारे जात में भाग करना उरांग मुंडा संताल काड़िया उड़िया मिलाई कौन 112टा है, 27% के बाटा करले कितना हुई? कौन हुई? और उसके नेपालियों माना है, कुछ राजवंशियों माना है, मन के बाटा कर 27% के इक्वल टू 0 हुआ थी कि नहीं? हुआ थी कि नहीं? और क्या एकदम ढोलकी बजाई आदिवासी के 27% दी, 27% दी, सबके तो एक हाथीस ना कहे पारबो कि नहीं? सेला ए 27% अपनी लोक আমাক দরকার নাই, আমাক লাগে এসটি। এসটি তো 1% হোক, 2% হোক, 3% হোক, ভারতের সংবিধানের মতে we want 6 schedule केर power that is ST, जेकर द्वारा से हमार माटी के केव लुटेक नहीं पर पाए। जे तो के 1886 चैप्टर 10 केर पावर ता हमार में एखनो है, लेकिन आज के कहां इंप्लीमेंट नहीं करे देवा था, नहीं परा थी। आज যদি 1886 चैप्टर 10 के धारा যদি हमार लागू रहता, कार्बी आलंग के आदिवासी माटी नाम जारी करे पड़ता है, लेकिन आज करे नहीं पड़ा था। तो सोचा एखन बीटीसी में हमारा आदिवासी मान के माटी गिला के 100 ना करवाए देते, सरकारी करवाए देते, और एखान बागान के माटी के पट्टा के ना देते मात्र 3 बीघा। हमार যদি 10 बीघा है बोले आधा माटी का का हुई के बचाई उखे शिकार नहीं। हम एसटी खोजाती सेटा का गलती हुआ थे, एसटी যদি খোঁজার गलती हुआ তাহলে আজ আমি বান্ধ করব। আশা আশা बोला एसटी खोजबाई कि नहीं, खोजबाई कि नहीं? जोरदार तालियां। सेकर साथे साथ जल जंगल जमीन के जुड़ल जात लगे। सेकर से हमार जितना माटी है वो माटी के पट्टा हम के पाक लगी कि नहीं? ओ 3 बीघा के माटी पट्टा के दिखन गले नहीं होई, और आनकी वो कागज टाकर फेक ठेके नाও नाखे। आज একটা शिवसागर नहीं नहीं शिवसागर से वहां के कागज देख लो, वो माटीटा नाखे एने कागज दी दे, तो सोचा कैसन ठका था। वो कागज के लेकिन उनका वो कागज में का घर बनाबे যদি चार हिमा के नहीं दिखाई देबा होले, वो कागज के पानी में जोबड़ा के पीबई नहीं की कागज बेर दे था, लेकिन ओकर सीमा नहीं दिखा देता है बोले माटी पाबई। हमनी के बुड़बक बना था। सेका से बागान में जितनाटा हमार माटी दखल है एको बिता नहीं छोड़बा, होई कि नहीं बोला, होई कि नहीं? और जितनाटा खाली माटी है सब दखल करबा, भिंडी तामुल गाछ कोला गाछ जे है रोपबा, होई कि नहीं बोला, चले कि नहीं? सेला प्यारे भाईर बहन मान मैनेजर कोनो কাহি হলে আমি গমে না পাও না জানো, এটা মোর নানার পুরা নানার পুরা নানা লোকে আমার দখল আছিল, মই তো এক বিতাও নেরিম পার বলে পারবা কি নাই? পারবা কি নাই? সেলাই ভাইয়ের বহন মান কেখনো যদি কোয়ার্টার কে যদি খালি কারেক দেই তাহলেই খালি করবো বলবা ডাইরেক্ট। যদি কোয়ার্টার খালি করবা লাগে মোর কারণে নতুন কোয়ার্টার কোত কাহবা, পারবা কি নাই? পারবা কি নাই? মোর বাগানত যদি নানা নানি কিমান পূর্ব যদি কাম করে গুচি গ'ল, তো এই বাগানত মোর অধিকার থাকবো না নাই? অধিকার আছে না নাই? তেতিয়াহ'লে মেনেজাৰ যেতিয়া পাৰে তুম হাট যাও চালা যাও কালে মানবই। মেনেজাৰ আপনি 5 বছৰৰ কাৰণেহে আপনি ইয়াত মেনেজাৰ, আমি তো ইয়াত যুগ যুগ ধৰি বাগানটোক আমি ৰক্ষণাবেক্ষণা দিছো, তো এই বাগানৰ মাটিৰ পাৱা পাট্টা আমাৰ অধিকাৰ আহে না নাই? সেকাছে বাগানকের কোম্পানি ওকে कहा थे এবার যদি আমার মাটিকের পাট্টা যদি কোম্পানি আর সরকার নাই দিবি হলে কাল তাক বাগানকের মাটিকে চুইক চুইক কোন আমি সবকে বাটা কাকুন লাগবে। হই কি নাই বলা? জানি কি নাই? বেলেগের মাটি আমার দরকার নাই, আমি নলও, আমার হিস্ট্রি তো নাই, কোনোদিন আমি বেলেগের মাটি লুটপাট করা নাই। কিন্তু আদিবাসীর মাটি কিন্তু ঠকবাজ করে পেলাই, ভয় খুৱাই পেলাই লুটপাট করা কিন্তু হিস্ট্রিত রেকর্ড আছে। আহে কি নাই বলা তো? আহে। সেই মাটি বিলাকৰ এগেইনষ্টত আমি কেছ দিম, আৰু এইবিলাকক কেছ দিম।